आपन खबरिया आपन भाषा खबर सगरों की। प्रणाम। गोड़ लगातानी आपन खबरिया के युवा बतकही कार्यक्रम में एक बार फिर से आप सभी का स्वागत बा। जैसन कि आप सभी से बतौले रहनी कि युवा बतकही एगो ऐसा कार्यक्रम बा जे ऐसने भोजपुरी युवा के बारे में बा जे सब लगातार अपने मातृभाषा सभ्यता संस्कृति खातिर लगातार प्रयास कर रहल बाड़े। आज वही कड़ी में हम आपके जैसे मिलवाए जा रहल बानी वो बहुत खास बा कई मामला में। जी हाँ, हम साच कहतानी वो जौन हम लोगन के गीत गौनई का जौन एगो परंपरा चलल आवत रहे कि विधा की ढोलक नाल हारमोनियम तबला पे गीत गौनई चलत रहे, तमाम तरीके का सब लोकगीत भी वही पे गावत जात रहे। ओ में वो बदलाव का बयार लेके आयल बा। आई आज आपके मिलवाई हाथ में गिटार लेके गावे वाला वो लोकगीत के बेहतरीन तरीका से बिना ओकरे आत्मा के यानी संगीत के बिना आत्मा के मरले ओके पेश करे वाले युवा संगीतकार और गायक प्रभाकर पांडे जी से। प्रभाकर जी स्वागत बा। नमस्कार भैया, प्रणाम। प्रणाम भैया। प्रभाकर जी तनी पहले अपने बारे में बताइए, आप कहाँ का रहे वाला बानी और कितना शिक्षा भइल बा। हमार घर बाटे बिहार में आरा जिला बा, वही में हमार गांव बा सही आरा में हमार घर एजे बा। फिलहाल तो अभी इसके रहता नहीं हम, और हमार शिक्षा दीक्षा ग्रेजुएशन के लिए बनी हम कला से आर्ट से, और संगीत से प्रभाकर भी किले बनी, और अभी सीख रहल बनी हम बनारस में पद्मश्री डॉक्टर राजेश्वर आचार्य। अरे बाप रे, शास्त्रीय संगीत का बात बा। प्रभाकर जी पहले एगो गीत हो जाए आपका। सोहर बड़ा इस समय घड़ी चला था आपका जो बा गिटार पे बड़ा फेमस भइल बा। तनी एक बार हमहू सुना चाहता नहीं, दर्शकन के भी सुनाई। जी बिल्कुल। परह बरिसबा अकाल भइल औरू दुकाल भइल औरू दुकाल भइल हो राजा जनक गदावे अरवा डूनावे अचरवा सुजना महादेई राजा जनक जगावे अरवा डूनावे अचरवा महादेई। एक फुहरैया ना जोताई लहरा राई लहरा राई लहो राजा फरवा से तेले गिरनिया अचंबिक रनिया सुनना महादेव राजा जनक अरवाडू अचरवास महादेव। दिया के रुदन सुनी पवले समेखा मेरा रैले अमेखा मेरा रैले नुको राजा मिथिला में पर सत पनिया राजा जनक अरवाडू नामे अचरवा
का बात बा, बड़ा नीक, बड़ा आनंद आ गई। एगो चीज बताएं प्रभाकर जी, अब ले जो हम लोगन का भोजपुरी गीत गौनई रहे, कुल ढोलक नाल हारमोनियम तबला यही पे होत रहे, टुनटुनिया बहुत बजे तो बजे बेंजो, ये गिटार कैसे लेके फ्यूजन में कैसे कहीं, कहां से प्रेरणा मिलल? हम मुंबई रहते नहीं कुछ पहले, और एगो हमार बड़ भाई कहली वहाँ के बानी डायरेक्टर बनी, नेशनल अवार्ड भी वहाँ के जीतल बनी, वहाँ के अपना फिल्म खाती राष्ट्रीय पुरस्कार में। तीन चंद्रा जी हमरा के कहनी की प्रभाकर भोजपुरी के गिटार पे लेके आओ। हम तो अभी गिटार सीखिए रहल बनी, बहुत बजावे ना आवे, सीख रहल बनी, लेकिन हमारी कोशिश बा कि अब हम जब भी गए तब गिटारे पे ज्यादातर कोशिश ये रहे कि गिटार और जितना भी नया तरह के म्यूजिक बा करे साथे भोजपुरी। और हारमोनियम तो हम बचपन से ठीक का बात बा, तो का मतलब प्रभाकर जो बा ठीक बा, गीत गौनई में एगो बदलाव लिया होता रहे, वो तो ठीक बा। बाकी का प्रभाकर वैसनो गाना गई हैं जो आजकल बदलाव के नाम पे फुहड़ता पेश करता। बिल्कुल भी ना। हम बहुत पहले ऐसा कई गो मंच पे भी जाके मना कर चुकल बनी, लाइव टीवी के कार्यक्रम में हम मना कर चुकल बनी कि हम हर गाना ना गा सकते। एक बार की बात था कि न्यूज 24 पे हमारे एगो कार्यक्रम चलता है होली मिलन समारोह, बहुत कलाकार लोग रहे, हम भी गए रनी गावे। तब एगो दर्शक के डिमांड आई कि भाई लॉलीपॉप सुनाइए, आप गाते हैं। तो हम कहनी कि हम लॉलीपॉप ना गा सके, नहीं लॉलीपॉप एगो अश्लील गाना बा। तब कुछ लोग पूछे लागल कि लॉलीपॉप अश्लील नहीं है, ये अश्लील कैसे है? तब हम बताइए कि लॉलीपॉप वाला चॉकलेट बड़ुए जौन भी ओके तरह के चूसल जाला लॉलीपॉप के, और हम कोनो लड़की के ये बोले कि लॉलीपॉप लागत है, मतलब पीते लायक लागत है। का बात बा, आजकल के सभी युवा लोगन के, खास कर वो लोगन के जे भोजपुरी के फूहड़ आ अश्लील बनावे पे तुलल बाड़े जा, उनकरा के प्रभाकर के ए बात के जरूर सुने के चाहिए। और ए संकल्प के भी कि कहे कि जो हमरा जानकारी में बा प्रभाकर ऐसने कुछ संकल्प ले बाड़े। प्रभाकर वो संकल्प का रहे? हम ये बोलने कि हम भूखे रह सके नहीं, हमारे घरे कुछ खेत बा, हम खेती कर सके नहीं, गाय भैंस खिला सके नहीं, लेकिन अश्लील गाना ना गाए। कहे कि भोजपुरी हमारी मातृभाषा बा, मातृभाषा मतलब माई भाषा, और ये भाषा के अपना माई के दर्जा दियल बा, और अपना माई के साथ अन्याय कई कतई बढ़िया बात नहीं, उचित नहीं। हम यही से हम भोजपुरी में अश्लील गाना ना गा सके, चाहे हमरा खेती करे के पड़े, तब खेती कोनो छोट चीज नहीं खेल, लेकिन हमरा गाना बजाना अगर छोड़ के खेती भी करे के पड़े, रिक्शा भी चलाए के पड़े, तो का बात बा प्रभाकर जी, आपके ए मातृभाषा के प्रति ऐसने सम्मान खातिर हम अपन खबरिया प्रणाम करता। भगवान करे और युवा लोग जे बहक गए बा लोग, उ लोग ये चीज के सुने और अपने मातृभाषा का सम्मान का तनी ख्याल धरे। वैसे एक चीज और बता दें आप लोगों के, प्रभाकर में और भी खासियत बा, वो आगे आप लोगों के हम लोगन के बदकही में मालूम चली। फिलहाल प्रभाकर जी एगो और ही कुछ गीत जौन आपके बड़ा मनपसंद होके। बिल्कुल, भिखारी ठाकुर जी के एगो के कालजयी रचना बोल सके नहीं, विदेशिया के एगो गीत हम सुना रहल बनी गिटार। एकदम एकदम स्वागत बा, का बात बा, गिटार पे भिखारी ठाकुर, स्वागत बा। तेरी गणपति के चरण के शरण
श्री गणपति के चरण के शरण आई रही के सुनावत बानी में विदेशिया कही के सुनावत बानी गीत में विदेशिया मछिया ऊपर धनी छतिया में या ऊपर धनी छतिया में मछिया ऊपर धनी छतिया में हनी हनी पति के ध्यान के प्यारी पति के ध्यान के प्यारी पैसान पिया तोरा करिया की पैसान पिया तोरा करिया की कैसान पिया तोरा करिया की हवन तोरा सचमुच रूप पाता प्यारी सचमुच रूप पाता प्यारी तब प्यारी सुंदरी कहता है हमरो बलम जी के बड़ी बड़ी अखियां से हमरो बलम जी के बड़ी बड़ी अखियां से चोखे चोखे बाटे ना को करे विदेशिया चोखे चोखे बाटे नैना को रे बटुहिया नकिया हसूगा के रे बटुहिया कवना कराई सैया घरे बैठवाने से गहना कराई सैया घरे बैठवाने से अपने गई न करे अपने गई न करे का बात वाह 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 रे प्रभाकर जी। एक चीज और बताए प्रभाकर जी, जौन आजकल के युवा लोग ये अश्लील गाना गा रहल बाने और खासकर युवा इनमें बहुत ज्यादा एवं पिछले 15 साल में जौन भोजपुरी के एगो गंदा नजरिया से देश विदेश में देखल जा रहल बा, ओमे वो लोगन का बड़ा हाथ बा, फुआ माना जा। ओके आप कैसे लेवेलन, कैसे देखेलें और का कहे चाहिए उन लोगन से? हम कबो कोनो गायक के विरोध ना करनी, हम गायक के कबो विरोध भी ना करब, काहे कि बहुत सारा लोग के दरअसल ये बात बहुत गंभीरता से लेवे के पड़ी कि भोजपुरी भाषा में जब अश्लीलता फैलल बा कैसे खत्म हो। ये में कोनो गायक के गलती नहीं है, ना कोनो राइटर के गलती। जब तक हर आदमी के अपन भाषा से प्रेम ना होई, अपन भाषा से लगाव ना होई, तब तक मान ली हम एगो अश्लील गाने से मना करता नहीं, 2-4-10 को लोग और मना करता, लेकिन सब कोई ना मना करता। एक बार अगर हम मना कर भी रहल बानी, सब लोग मना कर रहल बा, लेकिन सुनने वाला करोड़ों आदमी, कितना आदमी के मना कर
ओकरा खातिर हमनी के नेता लोग के आगे आवे के पड़ी। अपन भाषा के जौन 8वां अनुसूची बा ओकरा में एकरा दर्जा मिले के चाहिए। हमनी के भोजपुरी भाषा एकर पढ़ाई लिखाई होके के चाहिए, तब जाके भोजपुरी भाषा के सुधार हुई। तब सबके पता चली, जैसे शहर के लोग शहर में जौन लोग रहेला उ लोग अपन बेटा बेटी के साथ भोजपुरी बात ना करेला। बहुत गंभीर समस्या बा, काहे कि एकरा के आदमी हीन भावना से देखेला, लागेला कि जैसे कोई भोजपुरी बोल दी। शहर के गांव के ही आदमी बा, लेकिन ओकर बाल बच्चा जब शहर में रहता तो अपन बाल बच्चा के साथ भोजपुरी में ना बात करी, ना तो यही सोची कि हमारा अगर बच्चा कहीं जाके भोजपुरी में बात करी तो लोग एक तरह के बहुत गंदा नजर से देखे। ये तरह की हीन भावना जो हमनी के अंदर घुस गई बा भोजपुरी के लेके, और हिंदी खातिर जो संवेदना जागल बा, बहुत घातक बा अपन भाषा के। ये बात तो सही बा एकदम, कि जौन लोगन में अपने मातृभाषा के प्रति सम्मान न हो और हीन भावना से ग्रसित हो जाई तो कैसे काम चली। खैर, यही से पार पाना हो। और आप जैसे युवा के देख के ही लगता कि भोजपुरी का पुरान गौरव एक बार फिर से आज ना तक काल जरूर लौटी। प्रभाकर जी, एगो चीज आप मेहरारून के लेके, महिला लोग के लेके बड़ा जागरूक रहे, बड़ा आप सम्मान देवे, तो का ओकरे पर और का करे चाहता रहे, या कर रहल बाणे, या कर चुकल बाणे, कुछ ऐसा चीज हो का? अभी रिसेंटली हम एगो सोहर गौनी जोना के बहुत काफी लोग पसंद अभी कर रहल बा। काहे कि 7-8 दिन पहले ही हम ओकरा के अपन पेज से रिलीज किले रहनी, प्रभाकर पांडे। वो वीडियो हमरा लगा था कि बहुत हर दिन कोई ना कोई अपना वाल पे डाल रहा बा, और जे हमरा के चिन्ह था लगभग बहुत सारा आदमी हमरा के टैग करके पोस्ट किलस। सबके वाल पे हम देखत रहनी, है कि आप सुनता रहेला अपन गाना के लेके कि भाई हमारे गाना के गाइस। बिल्कुल बिल्कुल हम देखत नहीं कि बहुत अच्छा एकर खबर आ रहा बा, गाना बहुत लोग पसंद कर रहा बा। जो सीता जी के सोहर हम एकरा पहले कबो कोनो महिला खातिर सोहर ना बनल रहे, हमेशा भगवान खातिर, राम जी खातिर। सबसे विडंबना के बात ई बा कि कोनो औरत लोग के भी ये बात के ध्यान ना आई, कोनो लड़की खातिर कबो सोहर बनल भी हुई तो बहुत कम बा। लोग एक तरह के परंपरा में नहीं के शामिल। तो हमार एगो बीड़ा बाकी एकरा के परंपरा में शामिल करेगा, बाकी लड़की खातिर भी, बेटी खातिर भी सोहर हो गए, हमने के परंपरा में होके के चाहिए, खाली बेटा खातिर का बात बा। आज मातृ दिवस भी बा, और आप जौन बा मेहरारून खातिन, लैकिन खातिन सोहर लिखले हुवन, तनी सुना दही प्रभाकर जी। अभी कुछ दिन के बाद एगो सोहर आई हमार। अभी तो सीता जी वाला रन कर रहा बा, यही सब थोड़ा रुकल बनी, और ऊपर म्यूजिक प्रोग्रामिंग पे काम चल रहा बा। अभी एक लाइन हम सुना रहे तनी, काहे कि आए वाला गाना एकदम अरे बबुनी हमार देव से मांगल शंकर जी के, भाकल शंकर जी के, भाकल रोए बबुनी। बबुनी हमार देव से मांगल शंकर जी के, भाकल शंकर जी के, भाकल रोए दिया उखवा पिया सावा के, मांगल दवा के हट जागल गुड़िया उखवा पिया सावा के, मांगल दवा के हट जागल। ये हमारा स्वर अभी आवे वाला बा। अच्छा, का बात बा मातृभाषा मातृ दिवस के दिने जौन बा इतना नीक सोहर खासकर लड़की खातिर आप सुनौले, एकरा खातिर बहुत बहुत धन्यवाद प्रभाकर जी। एगो बात बताई, भोजपुरी का जौन पूरा एगो परिदृश्य बा, और में कई गो रचनाकार, गीतकार, संगीतकार लोग बाड़न। आप
के से ज्यादा प्रभावित भैली या केकर रचना आपके सबसे ज्यादा पसंद आई? हमरा भिखारी ठाकुर जी से वो अलग तरह के कनेक्शन हो गई। हम अभी भी अगर घर में बैठी, अभी भी हम बैठ के थोड़ा देर पहले और भिखारी ठाकुर जी के ही गाना ये गावत रहनी में, हमरा वहाँ के रचना से बहुत प्रेम बा। भिखारी ठाकुर जी के रचना बस एगो गाना नहीं के, खाली एगो संगीत लयबद्ध कोनो चीज नहीं के, एगो नाटक नहीं के, खाली एगो मनोरंजन नहीं के। वहाँ के हर एक गीत में बहुत बड़ा बड़ा संदेश बा। वहाँ के बहुत पहले कह चुकल बानी कि बिहार से जन लोग पलायन कर रहा भाई राज्य खातिर, तब पे विदेशिया बनल रहे। बहुत सारा नाटक, जौन भी नाटक बेटी बेचवा उठा के देख, आई भी उठा के देख, ऐसे सब रचनाकार लोग के, मैदर मिश्र जी के भी हम गीत गावे नहीं, और भी हनुमान पाठा जी के भी हम गीत गावे नहीं, ईश्वर मिश्र राही जी के भी गावे नहीं, भोलानाथ गहमरी जी के भी गीत गावे, सबके गीत गावे नहीं। लेकिन हमारा भिखारी ठाकुर जी से एगो अलग टाइप के कनेक्शन बा। वहाँ के गीत में जौन रस बा, जौन मिठास बा, जौन माटी के खुशबू बा, जौन एकदम मजा आ जाला वहाँ के गाना सुन के। का बात बा, इनमें कोनो दूर आए ना है कि भिखारी ठाकुर जी हर रचना में कोनो न कोनो संदेश देले बाड़न समाज खातिर। प्रभाकर जी, और कुछ एक चीज हो जाए, एक और गीत कोनो हम रुआ के सुना रहल बानी एगो पूर्वी। स्वागत बा। अरे तौने बतिया तौने बतिया होई, जौने राम चाहले, तौने बतिया होई, जौने राम चाहले, तौने बतिया होई, जौने राम चाहले। उनका इशारा बिना पतई ना डोलला, उनका इशारा बिना पतई ना डोलला, जस अब जस उनके से मिलेला, उनके मिलेला। हमें माली कारनू, हमें माली कारनू, गुलाम सब कोई, जौने राम चाहे, तौने बतिया होई, जौने राम चाहे, तौने बतिया हो, जौने राम चाहे, तौने बतिया होई, जौने राम चाहे। का बात बा, एकदम गजब का आपकी गायकी बा। प्रभाकर जी, हमें कोनो दुराय ना बा कि आपके गला में माई सरस्वती का वास बा। माई सरस्वती आपके आशीर्वाद से नवजले वाणी, एमे कोनो दुराय नहीं खे। प्रभाकर जी, एक लास्ट चीज, आपन खबरिया भोजपुरी का इकलौता न्यूज ऐप आइल बा, जौना पे घड़ी आप इंटरव्यू दे रहल बानी, एकरा के लेके का आपके कहना बा? हम जब सुननी कि आपन खबरिया भोजपुरी न्यूज ऐप बा, तब हम बहुत खुश बनी, बहुत ज्यादा खुश बनी। काहे कि हमरा अपन भोजपुरी से बहुत लगाव बा। हम ये चाहेनी कि कैसे भी करके भोजपुरी बहुत अच्छा रहे। तो जान के हमरा बहुत खुशी भइल कि भोजपुरी में कोई अपन
भोजपुरी खातिर, आपन भाषा खातिर काम कर रहल बा। और आपन खबरिया के ई जब बात की रुआ अश्लीलता वाला बात के रुआ बाइकाट करे नहीं, तब बहुत ज्यादा जैसे न्यूज चैनल तो बहुत बा, राष्ट्रीय अंतरराष्ट्रीय, लेकिन वो न्यूज चैनल पे कोनो भेदभाव नहीं के, तब गायक के स्टेज पे चढ़ा दिया हो जा, बुरा और भला ना देखा जाए तब चढ़ा दिया जाला। लेकिन आपन खबरिया जे अश्लीलता से बहुत दूर रखले बा। हम ये चाहत कि हमेशा राउत संकल्प बरकरार रखे और भगवान और हमने की हमेशा दुआ रही कि आपन खबरिया बहुत बड़ा न्यूज ऐप बने। और सबे जे भी न्यूज के देख रहा बा, अभी लाइव वीडियो देख रहा बा, सबे से आग्रह बा कि आपन खबरिया के ये राउर आपन न्यूज बा, ये राउर आपन न्यूज ऐप बा, काहे कि राउर आपन भाषा के न्यूज ऐप बा। जैसे हम लोग बोला करते हैं कि न्यूज ऐप के जरूर डाउनलोड करी और ये न्यूज से जुड़ी। धन्यवाद प्रभाकर जी, हमनों का आपके शुभकामना बा। अपन खबरिया के भी जैसे आप अश्लीलता के दूर करे के प्रयास में लगल बाड़े, हालांकि उनमें बड़ी दिक्कत आवेले, काहे कि आप जानते हैं कि कोनो भी नीक काम करे चाहिए तो बड़ी दिक्कत होले। बहुत लोग आपके प्रेशराइज करिए, जैसन कि आपके संगे मंच पे हो चुकल बा कि एगो फुअल गाना गावे का ऑफर मिलल, आप मना कर दिली। ऐसे ही हम अपन खबरिया भी लोगन के दरकिनार करत चलत भोजपुरी के जो पुरान गौरव रहे, जेकरा पे हमन के बड़ा नाज रहे, हमन के पुरखा पुरनियन के ओके लियावे के प्रयास में लागल बा। और आप जैसन युवा लोग आपन खबरिया का यूथ आइकान बाड़े, भोजपुरी समाज का यूथ आइकान बाड़े, और अपन खबरिया का आप जैसन युवा ब्रांड एम्बेसडर भी हुए। धन्यवाद प्रभाकर जी, आपका बहुत बहुत धन्यवाद। आपके शुभकामना बा, आप लगातार पढ़त रही ऐसे ही और भोजपुरी के अपने मातृभाषा का नाम बढ़ावत रही। बहुत बहुत धन्यवाद प्रभाकर जी। नमस्कार। आपन खबरिया का वीडियो देखे खातिर सब्सक्राइब करी और बेल आइकन जरूर दबाएं।